हिस्सा साफ करके हमके दिखावतानी कि हमार साफ। ई सगरो कचरा हमरी ओर कैसे आ गई? ई तो हवा के दोष है। ई कचरा के थोड़े ना हाथ पैर होखेले। ये हवा के ना तोहार नखरा के दोष है। हाँ, अरे जब काम करे के ना आवत रहे त काहे ई घर बंटवा देलू? घर हम ना रउआ बंटवा देनी ताकि आपके रास्ता साफ हो जाये। रास्ता तो तोहार साफ हो गइल बा। लाखों मिल गइल बा रातों रात गुलछर्रा उड़ावा। हम अपना भाई के रग रग से वाकिफ बानी। वो दुनिया का सारा सुख सुविधा त्याग दी, लेकिन अपना परिवार के कब्बो न त्यागी। राम लखन जैसे 2 गो बेटवा त देबे कोइलू और साथे साथ हमरा घर के भी अयोध्या बना दे। राम जैसन पियवा पइने लक्ष्मण जैसन देवर बाटे जिया रानी हाल। जैसन सोचले रहनी ओइसन हमके मिलल ससुराल। बड़हन घर के लड़की बिया हमरा घर आके हमर हंसत खेलत परिवार में कोनो विरोध पैदा न कर दे। जब आपकर बड़की बहू आपके अयोध्या में आके राम खातिर जानकी बन गई तो हमरा के पूरा विश्वास कि हमार बिटिया भी आपके यहाँ के लखन खातिर उर्मिला जरूर बन जाये। हमार देवरानी जी तो एकदम ब्यूटीफुल लग रही है। हाँ? दीदी ब्यूटीफुल ना ब्यूटीफुल। हाँ वह तो नेहिया के डोर में तू बांधल रहा हो। रनिया तू ही दुल्हनिया बनबू घरवा के कनिया करेजा में बसल रहो। ली देवरानी जी, आज सबकर खाना ना तू ही के बनावे के बाद। हमने की का गाय भैंस समझ ली? हाँ, जौन खाना कुत्ता भी ना पूछे वो हमनी के सामने परोस देनी। हाँ, जेकरा हमरा डेउढ़ी डाके पे गोड़ का पत्र हॉल वो हमरा मुंह पे थूक के गइल बा। हमके 1.5 लाख रुपया चाहिए। 1.5 लाख? 1.5 लाख के गिफ्ट दियाला। भाभी उस शहर के लड़की बिया, अब वो बड़ घर के होकरा साथे अपना आप के कंपैरिजन मत कर। बाबूजी जब घर में पढ़ल लिखल और बड़ घर के बेटी आ जाए ना तो अभिमान ताइए जाला। छोड़ दो दोनों प्राणी हमारे साथ, वो दे हिस्सा। दोनों भाई अयोध्या के बांट देलन। पुटुर पुटुर कैची लेखा जीभ तू डोलावेला। कमना गुमान बापू देवरा देखावेला। अखिया न जाइबो त खेला कुल बिगाड़ देब। होई हम जेठानी चढ़ल पानी कुल उतार दे। बेसी गरम आई बूता गर्मी हम झाड़ देब। होई देवा रानी धाके झोटा बात पार देब। होई देवा रानी। एक विदाई हो खेला ऐसन लखन हमर बेटा रे। एक विदाई ऐसन हजे जाए लवट न आवे हो। जाए लवट न आवे। अगिया लागल ऐसन घरवा सुनसान हो गइल। भगिया फूटल खिलल बगिया वीरान हो गइल। भगिया फूटल खिलल बगिया वीरान। हमरा से ऐसा कौन गलती हो गई जे हमरा अयोध्या पे दुख के पहाड़ टूट गए। आपन पसंदीदा फिल्म देखे खातिर डाउनलोड करी दंगल प्ले ऐप।